ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। हरेक शुक्रबार पतिकं थुगु हे इलय् थुगु ज्याझ्वः ज्वनाः जिपिं छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु बारे समाधान नं मालेगु ज्या याना वयाच्वनागु जुल। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु गुंलाः धर्मय् केन्द्रित जुयाः खः। गुंलाः धर्मया सांस्कृतिक पक्ष, ऐतिहासिक पक्ष व धार्मिक पक्ष छु दु? गुंलाः धर्म छाय् लछि यंक हनेमाःगु खः? छाय् बौद्ध धर्मावलम्बीतय्सं, अझ नं नेवाः बौद्ध धर्मावलम्बीतय्सं छाय् थुइत तःधंगु रूपं कयाच्वंगु दु? थौं थुगु हे विषयलय् खँल्हाबल्हा यायेगु निंतिं बौद्ध विद्वान दीपक बज्राचार्यजुयात जिमिसं पाकथं ब्वनातयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। दीपक गुरुजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय्। थुथाय् गुंलाः धर्म न्ह्यानाच्वंगु अवस्था दु। बौद्ध मार्गी, नेवाः बौद्ध मार्गीतय्गु तःधंगु छगू पवित्र महिनायागु कथं लाकथं कयातःगु अवस्था दु। थ्व गुंलाःयागु अर्थ व थुकियागु महत्व छु दु? थ्व गुंलाया चाहिँ गथे महत्व दु धकाः चाहिँ धाःबलय्, खला नेपाल संवत्, नेपाल संवत् कछला थिंला धकाः चाहिँ यंकेबलय् थ्व चाहिँ 10 ला लाः का, 10 ला लाः। अले थ्व चाहिँ धार्मिक पर्व का। 10 ला मध्ये थ्व लछि चाहिँ तसकं नेवाःतय्सं, बौद्ध मार्गीतय्सं अति चाहिँ धर्मकर्मया ज्या याइगु, पुण्यया ज्या याइगु का। थुके लाःया चाहिँ विभिन्न अनुसन्धानं चाहिँ प्यता न्याता खँ ला पिकनातःगु दु। अले थुके मध्ये चाहिँ आः छगू कने भः जूपति निता स्वता खँ। छगू चाहिँ छु ले धाल धाःसा थ्व श्रावण महिना, श्रावण महिना चाहिँ धइगु श्रावण कृष्ण त्रयोदशी हला, श्रावण कृष्ण त्रयोदशी, गु चाहिँ झीसं गुंला गाः त्रयोदशी धायेगु का। गुंला गाः त्रयोदशी खुन्हु कलियुग धइगु उदय जूगु का। कलियुग। गु दिनयात चाहिँ येँ जुग पञ्चरां धकाः चाहिँ धायेगु याइ। पञ्चदानया चाहिँ वाक्य ब्वनीबलय् नं श्रावण कृष्ण त्रयोदशी कलियुग उदय धकाः च्वयातःगु दु का। अले कलियुग धकाः धइगु छु ले धाःसा थ्व पृथ्वी मण्डलया, थ्व लोक धातुया अन्त्य जुइगु समय वल धकाः चाहिँ धाःगु। आः आपाः आयु चाहिँ पृथ्वी मण्डलया मन्त। अले अन थाय् चाहिँ थ्व मनूत तसकं हे महापापी जुइगु, तसकं हे महापापी जुइगु। त्यः मत्यः धइगु चाहिँ मरु। मेपिन्त हिंसा यायेगु, खुया कायेगु, व्यभिचार, अनेक चाहिँ भ्रष्टाचारय् तसकं हे वयाः सज्जन्म मनू हे पापमति वनीगु। अथे जूगु निंतिं यानाः झी चाहिँ आचार्यपिन्सं सीका। गथे कि चाहिँ झीगु जीवनय् गथे जुइ धाल धाःसा आनन्द जुयाच्वन, सुख जुयाच्वन, छुं हे चाहिँ तसकं आनन्द मौज मस्ती जुइबलय् झीके धर्मकर्म यायेगु च्यूताः वइ मखु का। अले गन थःत चाहिँ समस्या जुल, मफुत, मुद्दा जुल, अशान्ति जुल, अले थःत मछिं थासय् वनीगु। अथे जुयाः निंतिं थ्व कलियुग हे अपराधया चाहिँ मखु ला, बढे जुइगु युग, थ्व उदय जूगु युग, उदय जूगु चाहिँ दिन चाहिँ गुंला लाः। अथे जुयाः निंतिं थ्व चाहिँ उदय जूगु मखु ला, खराब समय उदय जूगु, अले व महिनाय् झीसं धर्मकर्म यायेमाः धकाः चाहिँ व मतिइ तयाः आचार्यपिन्सं सायद गुंला पर्व धकाः धइगु कलियुग उदय जूगु, पापया चाहिँ हाजूपति महिना चाहिँ थ्व युग उदय जूगु, अन थाय् भिंगु कर्म चाहिँ यानाबिल धाःसा उइत चाहिँ झीसं नाश याये फइ। तर गुंला गाः छिं धयाच्वंगु अवस्थाय् गुंला पर्व, हजुर, महत्व छु धकाः न्यनाबलय् छिं गुंला गाः त्रयोदशी खुन्हु चाहिँ, हजुर, जुगः चःह्रे खुन्हु चाहिँ थ्व कलियुगया अन्त्य जुइगु। कलियुगया युगया अन्त्य जुइगु धकाः धयादिल। उदय जूगु दिन। उदय जूगु दिन धकाः धयादिल। तर, हजुर, गुंला थ्व पारुनिसें सुरु जुइगु खः, मखु ला, जुगः चःह्रे जस्तै लछि न्ह्यःनिसें सुरु जुइगु अवस्था खः। उकी चाहिँ छु खः ले थ्व? हजुर। गुंला थ्व पारु, मखु ला, उयां लछि न्ह्यः खः। गुंला थ्व गुंला थ्व पारु। गुंला थ्व पारु। गुंला गाः चतुर्दशी धइगु चाहिँ छिगु अन्तिम अवस्थाय् लात, गुंला धर्मया पति, मखु ला। तर उया सुरुवात गुंला थ्व पारुनिसें जुइ। थुकिया थ्व व गुंला थ्व पारु व गुंला गाः त्रयोदशी, मखु ला। अनंनिसें सुरु मजुसे छाय् उया लछि न्ह्यः या 27-28 दिन या 26 दिन न्ह्यः सुरु जुइ? थ्व गथे जुइ धाःसा, झी प्यंगू युग दु नि, प्यंगू युग चाहिँ उदय जूगु दिन धइगु, झी जूसा मेगुलय् 1 गते सुरु जुइ धाःथें तुं उबलय् मखु का। व प्यंगू युग उदय जुयाच्वंगु छगू चाहिँ द्वापर युग धइगु चाहिँ अक्षय तृतीया खुन्हु उदय जूगु का। द्वापर युग, हला, द्वापर युग अक्षय तृतीया, आः अक्षय तृतीया धायेबलय् पारुं छाय् सुरु मजुल तृतीया धइगु व नं प्रश्न वइ। अले चाहिँ छगू चाहिँ युगादि नवमी, कार्तिक शुक्ल नवमी जुयाच्वंगु दु का। नवमी उलय् नं प्रतिपदा मजू। व योग चाहिँ उदय जूबलय् व तिथि लाःगु का, अनंनिसें सुरु जू धाःगु का। आः थुके चाहिँ न्ह्याःसां गुंला बाकि दनि, गुंला गाः। गुंला गाःया गुंलाया महिना थीक चाहिँ उदय जू, कलियुग उदय जू धकाः चाहिँ धयातःगु जुयाः व उदय जू ला गुंलां थिल नि। अथे जुयाः चाहिँ गुंला चाहिँ थ्व चाहिँ कलियुग खराब व पापया हाज्याच्वंगु युग उदय जू दिं जुयाः व महिनाय् धर्मकर्म याः। आः थ्व महिनाय् चाहिँ धर्मकर्म यायेगु विशेषतः बौद्ध मार्गीतय्सं धार्मिक अनुष्ठान ला याइ जुल। तर थ्व लच्छिया दौरानय् चाहिँ बौद्ध मार्गीतय्सं चाहिँ गुकथं धार्मिक अनुष्ठान याइ, छु छु जुइति खः थ्व लच्छिया दुने चाहिँ? अले थुके चाहिँ लच्छिया दुने मेन मुख्य चाहिँ थुके मानय् याइगु चैत्य मानय् याइगु। चैत्य, हला, चैत्ययात प्राथमिकता। चिबाद्यः धयागुलिं चाहिँ झी थाय् थासं उलिमछि चिबाद्यः दु। चिबाद्यःलय् न्याम्ह बुद्ध दइ का। न्याम्ह बुद्ध, अक्षोभ्य रत्नसम्भव अमिताभ अमोघसिद्धि, छम्ह बुद्ध चाहिँ गजूलि दइ, सुलाच्वंगु दइ। व धयागु हे पञ्चस्कन्ध का। पञ्चस्कन्ध धयागु हे सारा संसार व थःगु चाहिँ चित्त का। व का, व दत ला सारा संसार दत का। उइत म्हसीके फयेमा धकाः चाहिँ झीत चाहिँ चैत्य दय्काः क्यनातःगु जुल। मुख्य चैत्ययात सेवा सत्कार याइ। अथे जुयाः निंतिं सुरुंनिसें हे का चैत्ययात सेवा सत्कार चाहिँ थुकेत व जूगुलिं खला। व जुइबलय् चाहिँ दक्वसिबय् पहिला गुंलाथ्व पारु। गुंलाथ्व पारु खुन्हु दिनय् हे मत्या गन पाः खः। व मत्या त्वालं चाहिँ ग्वसाः याःगु मत्यालि अन च्वंपिं हे बुद्ध गीत, बुद्ध गीतत थौंकन्हय् चाहिँ झी नेवाःतय्सं भतिचा शब्द स्यंका यंकी। बुद्ध गीत हाला वनीगु या ब्वगी वनीगु। ब्वगी वनीगु। बुद्ध गीत हाला वनीगु। बाजागाजा सहित रात्रिया समय सूर्य उदय जुइ न्ह्यः जब चाहिँ अन भतिचा लाइट जः वइ नि, अन वनेलाय् मजिल। अन वनेलाय् चाहिँ मजिल, जः मवः न्ह्यः हे चैत्य चैत्य परिक्रमा यानाः बुद्ध गीत हालाः भाव भक्ति साथ चाहिँ चैत्ययात चाहिँ झीसं प्रदक्षिणा याये। थःम्हं फु गच्छे अनुसार चाहिँ गुलिस्यां सत्तु छाइ, दक्षिणा छाइ, घ्यःरुवा छाइ, पुष्प धूप चाहिँ छाइ। हला, उलि यानाः चाहिँ बुद्ध गीत चाहिँ हालाः चाहिँ व सुरु याइगु चाहिँ जुल। अले न्हापा न्हापा जूसा चाहिँ थ्व मेमेगु त्वालं नं चाहिँ याइगु का। अले चाहिँ थौंकन्हय् थाकुल धकाः चाहिँ मत्या पाः आयोजना अनपाखें जक चाहिँ बुद्ध गीत वइ। अले उके मुख्य चाहिँ हानं सारय् उके गुलि मान मर्यादा दु धाःबलय् जः वल चिबाद्यःया किचः वइ। उके किचः वयेबलय् चाहिँ व चाहिँ चिबाद्यःयात चाःहिबलय् किचःयात उल्लंघन हाचां गाल। किचःयात हाचां गाये मखु धकाः चाहिँ हिसाबं, उ हिसाबं शर्त तया। अले थुके चाहिँ बुद्ध गीतय् मेगु छगू चाहिँ बाखं सिंहकेतु धइम्ह राजाया बाखं स्वानाच्वंगु दु का। सिंहकेतु धकाः धइम्ह चाहिँ राजा नं अत्यन्त हे सिकारी जुयाः जनावरत फुक्क हे स्यानाः लिपा मेय् जुयाः जन्म जू का। मेय् जुयाः चाहिँ जन्म जू, अले उया चाहिँ जहानम्ह रानी चाहिँ मेय् जहान चाहिँ जू, जंगलय् छकः चाहिँ उइत चाहिँ झ्वय् यंकूबलय् न्हापायापिं जनावरतय्सं सीकाः न्हापा चाहिँ जिमि बाज्यात सिकार याःम्ह थ्व, स्याःम्ह धकाः जनावरत फुक्क हे मुनाः व मेय्‌यात स्याःगु का जंगलय्। अले स्याःल, अले व चाहिँ झ्वय् यंकूम्हय्‌सिनं व चाहिँ न्हापायाम्ह जन्मयाम्ह भाःत धकाः वं स्यू खनी का। वं सियाः का जि भाःत सित धकाः ख्वयाः बिलाप यानाः फुक्क हे ल्यं दनिगु चाहिँ कंलाय् कंलाय् फुक्क चाहिँ अन थुनाः व थुनाः चैत्य दय्केगु भिं धाइगु धकाः चायागु चैत्य दय्काः व हे मेय्‌यागु चाहिँ न्यकू कयाः त्रिरत्न धकाः चाहिँ पू धकाः चाहिँ व हे चाहिँ संस्मरणय् चैत्ययात न्हापा चाहिँ छम्ह गोठाला निं, मखुला, साजवाः निं नं थः भाःतयात लुमंकाः न्यकू पुयाः नं चाहिँ सेवा सत्कार याःगु दु धकाः बुद्ध गीत हालावनीबलय् सिंह भेरी न्यकू बाजं नं पुयावनी। ला थौंकन्हय् न्यकू बाजं नं बांलाक विस्तार जुल। उकथं यानाः अले ब्वगी वनी खुन्हु यल देय्‌यागु चाहिँ फुक्क चाहिँ चैत्यत छन्हु हे क्वचाय्के माः धइगु मरु का। मत्याःबलय् जूसा सुथय् 4 बजे आरम्भ यानाः बहनी 8 जूसां 9 बजे जूसां नं क्वचाय्के माः छन्हु दिनय्। थ्व चाहिँ निभाः लुयावल ला जः खनेदत ला दी माःगु जुयाः छन्हु क्वचाइ मखु जुयाः गुलिस्यां पाःपिनि प्यन्हु, अप्वःम्हपिनि न्यान्हु क्वचाय्केगु। ताःले प्यन्हु न्यान्हु तक झी गुंला प्रारम्भय् बुद्ध गीतं सुरु जुल का। अले अनं लिपा चाहिँ दोस्रोलि चाहिँ अले चाहिँ झी मेगु चाहिँ रीतिथिति संस्कार धार्मिकय् नागपञ्चमी वल का। नागपञ्चमी, नाग धइम्ह झीत माः। छाय्धाःसा जलया, लःया मुख्य स्रोत हे व। उकिं झीत चाहिँ वा वय्काः बिल, लः त्वनेगु चाहिँ लः बिल। हला, अले हानं लः अप्वः जुयाच्वन ला बाढी पहिरो वयाः चाहिँ झीत चाहिँ चुइका यंकी। लःया भय झीत भय मवयेमा, लः चाहिँ छपिन्सं बिल, वा वय्काः बिल धकाः सेवा सत्कार यानाः लुखाय् चाहिँ नाग तानाः चाहिँ पुजा यात का। निगू चाहिँ जुल। अले अनं लिपा चाहिँ थ्व बाहेक चाहिँ गुंला पर्वय् यक्व हे धर्मकर्मया चाहिँ ज्या जुयाच्वनी। अन थाय् लाके स्यंगू धर्मधातुत दु ला, स्यंगू तोरण चाहिँ दु ला, स्यनाच्वंगु चैत्य दु ला। अयो चाहिँ मनूतय्सं का, आः गुँ ला थ्यन। गुँ ला थ्यंबलय् धर्मधातु धइगु चाहिँ स्यंसा चाहिँ स्यंकातये मज्यू, झीसं भिंकेगु धकाः दकःमि हयाः थाय् थासय् चाहिँ स्यनाच्वंगु न्हापा अःपां दय्केगु जूसा अःपा स्यनातःथाय् अःपा मिलय् यानाः, चत्त मिलय् यानाः जीर्णोद्धार यायेगु ज्या नं गुँलां जुइ का। अले चैत्यय् चाहिँ रंग पाये माल ला, चिकं पाये माल ला, अयो पायेगु ज्या नं अप्वः गुँलां जुइ का। अले चैत्ययात हानं चाहिँ सेवा सत्कार स्वरूप सख्वाः पायेगु। सख्वाः पायेगु नं चैत्ययात शोभा बढे याइगु। अयो सख्वाः पायेगु ज्या नं अन जूवनी का ला चैत्ययात। अले अनं लिपा चाहिँ झी अनं वनी, अन पञ्चदान वल का। पञ्चदान धइगु यल पञ्चदान, येँ पञ्चदान निथी दु का। अले येँ पञ्चदान चाहिँ श्रावण शुक्ल अष्टमी, गुँला थ्व अष्टमी खुन्हु लानाच्वन। आः उकी चाहिँ सन्दर्भ अनुसन्धान याःबलय् सर्वानन्द चाहिँ महाराज गुइतलय् चाहिँ च्वंम्हय्सिनं दीपंकर तथागतयात निमन्त्रण यानाः दान ब्यूगु व गुइतः नकिंचां दान ब्यूगु दिं श्रावण शुक्ल अष्टमी हे धकाः चाहिँ मानय् यानाः व विशेष पर्व चाहिँ तयेत। अले चाहिँ शाक्य बज्राचार्यपिन्सं छेँय् छेँय् दीपंकर तथागतया छगू मूर्ति तयाः अले उकी चाहिँ दान काः वःपिन्त भिक्षुपिं जक हे यग्य का, भिक्षुपिं जक हे हला। दान बीत यग्य धइपिं भिक्षुचर्याय् च्वनाच्वंपिं भिक्षुपिं जक हे। अथे जुयाः निंतिं मेपिन्सं काये मज्यू। अथे जुयाः शाक्य बज्राचार्यपिं चूडाकर्म यानाः भिक्षु जीवन हने धुंकल। अले न्हापा न्हापा जूसा चाहिँ जयस्थिति मल्लया पर्यायय् जिन्दगीभर हे भिक्षु जुयावनीगु का। जिन्दगी भिक्षु जुयाः। अले लिपा चाहिँ विशेष कारणं यानाः गृहस्थी धर्मयात चाहिँ इपिं सकलें भिक्षु जुयावन धाःसा झी अन सन्तान बढे जुइ मखुत, लोप जुयावनी धकाः अले मेपिं भिक्षु जीवनय् प्यन्हु जूसां नं च्वने। सत्ययुगया छन्हु, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग धकाः प्यन्हु च्वने ला प्यंगू युगया प्रमाणं प्यन्हु क्वचाल धकाः हानं गृहस्थी जीवनय् च्वनाः बिहा यानाः सन्तान चाहिँ जूबलय् बुद्ध धर्म न्ह्यानावन का। अले चाहिँ अथे जुयाः निंतिं भिक्षु जुयातये धुंकूगु जूगुलिं यानाः वर्षी धुंकूपिं फुक्क हे शाक्य बज्राचार्यपिन्त दान बी ज्यू। अथे चाहिँ त्वःल त्वःलं पासा भाइपिं मुनाः दान प्रदान चाहिँ काः वनी। गुइतः नकिं व सर्वानन्द जुजुं चाहिँ दान याःगु संस्मरणय्। जस्तै यलय् चाहिँ छिं धयादिल कि दीपंकर बुद्धया पति स्वानाः चाहिँ थन अष्टमी खुन्हु, गुँला थ्व अष्टमी खुन्हु चाहिँ दान बी धकाः धयादिल। तर येँया पति हके या ख्वपया हके या न्यंक या अझ यलया पति नं छिपति पुचःयापाखें चाहिँ अन च्वंपिन्सं चाहिँ गुँलागा त्रयोदशी खुन्हु व कयाच्वंगु अवस्था दु, पञ्चदान कयाच्वंगु अवस्था दु। व छु खः? अन थाय् लगे थ्याक्कै कन्ट्रास्टिङ खनेदत नि। अन दीपंकर बुद्ध जूनि, थन अन शाक्यमुनि बुद्धया पति अवस्था खः ला कि छु खः? मखु, मखु, मखु। वास्तवय् उके चाहिँ छुं हे चाहिँ फरक मरु। दक्वसिबय् पहिले झीसं ठीक माः धाःबलय् येँ देय्‌या। यलय् चाहिँ न्हापा चाहिँ येँ देय्, यल देय् मतभेद ला दये दु, जुजुपिं दथुइ, चिचिधंगु ला दये दु। छिमिसं याये थें जिमिसं छाय् याये धइगु ला भावना अथे वये वइ। यल पञ्चदान अष्टमी चाहिँ झीसं गुइतः नकिं व सर्वानन्द काल धाये थें तुं येँ देय्‌पिन्सं छु कयाबिल धाःसा कलियुग उदय जूगु दिं व धकाः गुँलागा त्रयोदशी कयाब्यूगु का, जुगः चःह्रे यानाः। अथे जुयाः चाहिँ दिं व पात का। हला, दिं व पात। अले पुचः सिवालागा चाहिँ इमिसं चाहिँ जुगः चःह्रे छ यल देय् हे खः, यल देय् हे चाहिँ जूसां नं इमिसं अष्टमी मानय् मयासें अन चाहिँ छाय् जुगः चःह्रे पुचःबलय् चाहिँ हानं मानय् याइपिं शाक्य बज्राचार्य खः। शाक्य बज्राचार्य खः धकाः चाहिँ वइ। अले इतिहासय् छु च्वयातःगु दु धाःसा थ्व जिं बाखं छकः अध्ययन नं यानागु दु। न्हापा पुचः लागा, नगरपालिका, नत्वाः लागा, सिबा तकया लागा येँ देय् हं। येँ देय्, येँ देय्‌या हे व, येँ देय् हे। अले चाहिँ थन चाहिँ छम्ह छगू चाहिँ राजनीतिक चाहिँ कूटनीति यानाः अन येँ जुजुयात ख्यानाः थ्व चाहिँ यल देय् गाभय् याःगु धइगु चाहिँ छगू चिचाधंगु बाखं दु का थ्व। बाखंलय् छम्ह किसान दु, किसानत त्वाय्‌च्वंगु का जिमि यल देय्‌म्ह, यल देय्‌म्ह चाहिँ जुजुं थ्व येँ देय्‌यात चाहिँ लः फुक्क हे मुंकाः चाहिँ छिमित चाहिँ लखय् दुबय् यायेत्यंगु दु धकाः चाहिँ धयाः अले ख्यात थें का। अले धात्थें ज्या जुयाच्वंगु खः ला धकाः चाहिँ धाःबलय् खः का, जिमिथाय् चाहिँ सः, आः व पनेत, बारी वल्लाय् चाहिँ पनेत चाहिँ जिमिथाय् चाहिँ तसकं ज्वर का त्वर चान्हय् चान्हय् थ्यंक ज्या जुयाच्वंगु दु धकाः चाहिँ येँ देय्‌म्ह पासा छम्हय्‌सित चाहिँ मिखाय् पति चिकाः हग्वः त्वाः चाःहिउ। हग्वः त्वालय् तमोटय् चाहिँ बारा दायाच्वंगु, चा चा थ्यंक दाया। वं ला चाहिँ मिखां मखं, त्वां त्वां दायाच्वंगु थाय् थासय् खंबलय् येँ देय् जुजुत कं वन। महाराज, धात्थें खः नि महाराज, अन तसकं या चा न्हिं या चाहिँ ज्या यानाच्वंगु दु, झीयो चाहिँ येँ देय् दुबय् यान। का छु यायेबलय् अय्‌सा फइ मखुत। आः इमिगु चाहिँ मेन चाहिँ इमिगु चाहिँ मखु ला माग छु धकाः चाहिँ धाःबलय् थन पुचः लागायो चाहिँ थुलि जक नं चाहिँ यल देय्‌यो हे हं महाराज, झीयो ल्हातय् लानाच्वन। व त्वःताबियो जस जक, व त्वःताबिल का, व त्वःताबिल धकाः चाहिँ बाखनय् च्वनातःगु दु का। अनंनिसें पुचःयो लागा चाहिँ यल देय्‌लय् लात। अले चाहिँ इमि चाहिँ न्हापांनिसें आः जिमि यल, येँ देय्‌यो थिति ज्वनाच्वने धुन, यल देय्‌लय् चाहिँ गाभे याःसां जिमिगु थिति छगू त्वःते मखु धकाः चाहिँ दु नि। अन बुंगद्यःया जात्रा याःसां नं मेखतं, पञ्चदान नं मेखतं याःगु दु धकाः चाहिँ धाइगु का। हला, व यानाः चाहिँ पञ्चदानयो अथे का। अले अनं लिपा चाहिँ गुंला गाःयो अले मेगु चाहिँ छु धाःसा बैद्यः ब्वय्, क्वँय्‌म्ह पाँजु ब्वय्, हला, बैद्यः ब्वय्, अले क्वँय्‌म्ह पाँजु, क्वँय्‌म्ह पाँजु धकाः चाहिँ धायेबलय् आः बैली बैली, बै पुलांगु बासियां, अले बालय् नं क्वँय्‌म्ह पाँजु ब्वइ, बालय् बालय् बुबा, भिन्छुबा, उबा, मखुला, गुजिबा, अय् थाय् क्वँय्‌म्ह पाँजु ब्वइबलय् दशमी तिथि लाकाः ब्वइगु का, दशमी तिथि। बुद्ध धर्मयात दशमी तिथि चाहिँ छु किसिमं धाल धाःसा वं दशमी तिथि खुन्हु चाहिँ द्यः ब्वःगु कारणं यानाः 10 पारमितायात संस्मरण यानाः लुमंके फयेमा। दान, शील, क्षान्ति, वीर्य, गु बोधिसत्व अभ्यासत मदय्‌कं मगाः। उकिया हिसाबं दशमी तिथि कयातःगु का। अले बैलय्, बैलय् क्वँय्‌म्ह पाँजु नं चाहिँ ब्वइ, छम्ह निम्ह आपाः ला मरु, छम्ह निम्ह ब्वइ। अले बैलय् बैद्यः ब्वइगु द्वादशी खुन्हु, श्रावण शुक्ल द्वादशी खुन्हु का, निन्हु पाः का। अले द्वादशी खुन्हु इमिसं चाहिँ बैलय् क्वँय्‌म्ह पाँजु नापं धर्मलिसे सम्बन्धित मेगु पौवा चित्र ब्वइ। पिण्डपात्र, किकिपा, तुलां पौ, अय् ब्वइगु दु का। ला, अय् ब्वइगु, अले बैलय् ब्वयातःगु, उइत बैद्यः ब्वयेगु धकाः चाहिँ धाइगु का। तुलां पौ नं ब्वइ का। अले अथे जुयाः निंतिं, अले बैद्यः बै पुलांगु चाहिँ जुल। अले झी चाहिँ थौंया चाहिँ जनै पूर्णिमा, रक्षाबन्धन, गुनपुन्हि, झीगु नेवाः भाषाय् गुनपुन्हि का। गुनपुन्हिया खुन्हु चाहिँ दिनय् गुक्वः तक क्वाति त्वनाः, हला, गुंगू बै स्वःवने धइगु चाहिँ चलन दु का। गुंगू बै, बैलय् ब्वयातःगु द्यः, अन ब्वयातःगु चाहिँ झीसं चाहिँ स्वये बहःगु तन्त्र, बुद्ध धर्मया चाहिँ नवग्रथया सूत्र, किकिपा, मखुला, छु छु चाहिँ तुलां पौ, द्यः ब्वःवनेगु तसकं हे झीत धर्म नं लाइगु, पुण्य नं लाइगु धकाः। अले चाहिँ गुक्वः चाहिँ, गुक्वः क्वाति त्वनाः हानं चाहिँ छथाय् बालय् स्वया वया ल्याहां वया धुनकल हानं मेगु लं फेरे यानाः गुक्वः तक छजु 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 यानाः गुक्वः तक फेरे याये। मिस्तय् जूसा सिन्हः छपत न्हाचः तिनावंगु सिन्हः लिकनाः हानं मेगु तिनाः गुप्ताय् सिन्हः तिनाः गुता बीवः हे ल्वाकः छ्यनातःगु क्वाति गुक्वः हे त्वनाः हानं क्वाति नाप मेगु छुं नयेमाःसा गुछाः हे नयाः गुंगू बै का। अले गुंगू बैलय् चाहिँ झी छु छु बैलय् लाः धाःसा दक्वसिबय् नकबै का। आः नकबैलय् चाहिँ द्यः छम्ह जक ब्वनी, मेगु चिं मवः ला, नकबै। अनं चाहिँ दोस्राय् चाहिँ इखछेँ बै का। अले क्वन्ति बै का, धपगा बै का, घुइतः बै का, ई बै का, न्हाय्कं बै का, चिकं बै का, अथे यानाः गुंगू बै चाहिँ स्वयेगु। गुंगू बै मुख्य स्वयेमाःगु गुंगू धकाः लागाय् लाः व। अले इवाः बैलय् नं चाहिँ छु ब्वइगु दु, अन नं स्वः वं का। थुकथं चाहिँ द्वादशी तिथिया चाहिँ व चाहिँ जुल का, हला। अले अन थाय् दौरानय् थ्व तसकं पवित्र भिंगु महिना जुयाः औसं च्वनीगु, औसं च्वनीगु, माय् औसं, लच्छि गुंला लच्छि भरिया माय् औसं, लच्छि हे चाहिँ अन्न मतसे माय् औसं च्वनीगु दु। व माय् औसं चाहिँ गन च्वनीगु, गन बहिपाखे च्वनीगु ला कि छेँय् छेँय् च्वनीगु ला कि? मखु, थ्व क्वाःपतय् च्वनीगु। क्वाःबालय् हिरण्यवर्ण महाविहारय् जिं चाहिँ थःगु जीवनय् माय् औसं च्वनावंपिं न्याम्ह खुम्ह ति हे खना का। मिजंत ला मखना ला, मिस्त हे मिस्त का। अले इपिं च्वनी क्वाःबा आजुया न्ह्यःने च्वंगु देगःयात देगुद्यःया देगः धाइ। अले अन चाहिँ द्यने नं ज्याछिं का, सुगु लायाः अन द्यनाः। अले गुंला थ्व पारुंनिसें सुरु जुयाः बौया ख्वाःसय् तक अन तक का। उलि लच्छि तक का। अले उइत चाहिँ झीत ला आः लच्छि चाहिँ झी खाना चाहिँ जसतस चाहिँ मनसे अन्न म्हुतुइ तसे झी म्वाये फु, लः ला मज्यू। लः त्वनेत क्वाःबा आजुया चाहिँ जल, सुथय् ख्वाः सिकातःगु चाहिँ जल, थ्व पालं बार्चाय् छथला न्हिसित। व हे लः उलि त्वनाः लच्छि तक च्वनावंगु माय् औसं का, तसकं कठोर का। अले लच्छि पूवने धुनलाः अन चाहिँ तुं थी वनाः चा तयाः चाहिँ म्वःल्हुयाः उखुन्हु दिनय् वइ भाःतपिं परिवारपिं बाजा थानाः थं वयाः। व औसंया महत्व चाहिँ छु खः ले सा? थुकिया ला, थुकिया चाहिँ अन्नया, अन्न चाहिँ झी चाहिँ अन्न चाहिँ म्हुतुइ तया तल ला चाहिँ शरीर चाहिँ दु नि, शरीरय् गथे छगू मान्यता छु धाःसा झी पुजाआजा याःसां नं नये धुनलाः हो, नये धुनलाः शरीरय् अन्न दुहां वन, शरीर भतिचा अशुद्ध जुल। उकिं चाहिँ पुजाआजा जयेमाः च्वनेमाःसां, पुजा यायेमाःसां अन्न म्हुतुइ मतुवनीगु चाहिँ शरीर शुद्ध धाइगु का। व चाहिँ जुल धाःसा, अले उपोषथ व्रत यानाः चाहिँ अथे चाहिँ छछाः नयेगु चाहिँ तःधंगु पुण्य नं दु धकाः बौद्धकालीन जातलय् नं वः का। अथे यानाः अले उखुन्हु दिनय् छछाः जक नयाः, छछाः नयेबलय् नं ला, न्या, चि, चिकं, लाबा, पालु, मांस प्रयोग मयासें फलफूल आहार, देव भोजन जक चाहिँ यायेबलय् शरीर नं शुद्ध, चित्त नं शुद्ध, यक्व हे पुण्य लाइ धकाः च्वयातःगु का। आः माय् अंसंलि अन्न हे म्हुतुइ मतयासें लच्छि थ्यंकं शरीर शुद्ध याये। अले व हे छपासं नं गाः का, च्वने फुपिं नं दु का। ला अर्थया लास्टय् चाहिँ थना यंकाः इमिथाय् चाहिँ अले भोजन यानाः अथे यानाः क्वचाय्की का। अले माय् अपसं चाहिँ च्वने मफुपिं, जि चाहिँ गुंलाबलय् निकः अष्टमी दइ, निगू अष्टमी जक चाहिँ मनहसिया च्वने धकाः निकः जक च्वनीपिं, अले पुन्हि व अमै यानाः प्यकः जक च्वनीपिं अथे नं दु का। थ्व नं चाहिँ अवसर गुंलाय् लाः का। हला। अले अनं लिपा चाहिँ आः थौं पुन्हि हे जुयाच्वन का ला। आः पुन्हि जुल, आः पुन्हि खुन्हु चाहिँ झी क्वन्ति महाद्यः पुखुली तइ का। क्वन्ति महाद्यः पुखुली तइ, आः रक्षाबन्धन धकाः चाहिँ आः क्षेत्री ब्राह्मणपिनि चाहिँ जने चिकी, आः थ्व बौद्ध धर्मावलम्बीतय् ला व मरु। अले बौद्ध धर्मावलम्बी रीतिथिति संस्कृति नखःनि क्वन्ति महाद्यः पुखुली चाहिँ आः थौं म्हिगः तःगु का। म्हिगःया चाय् मत्यापाखें, मत्या चाहिँ आयोजकपाखें 9 बाजा, गुंगू प्रकारया बाजा अन थाहां वनीगु चाहिँ चलन दु का। 9 बाजा चाहिँ थाहां वनी का। अले झीसं चाहिँ थ्व हे गुकः चाहिँ क्वाति त्वनाः ग्वछाः नयाः बै स्वः वनीगु दिं थ्व हे का। अले छगू चाहिँ जिं न्हाचः धाये ल्वःमन गुइतः बै का। अले व बैलय् चाहिँ छु छु स्वयेगु, बैद्यः ला दये दु। अले प्रमुख हे चाहिँ मेन चाहिँ स्वयेगुलिइ छु च्वयातःगु दु धाःसा गुइतलय् वनाः गुइतः नकिंचा सर्वानन्दयात दान याःम्ह वसपोलया चाहिँ छगू प्रतिमूर्ति चायागु दय्काः दु, व स्वः वनी। अले धन्जल्या हिति, सिनावनीपिं झी मनूत सुं जुयाः नरकय् लाः वन धाःसा नरकय् लः त्वंकेगु हिति धन्जल्या हिति, गुइतः थौंकन्हय् धल्या हिति धकाः धल्या का। धन्जल्या हितिया, धल्या हिति गुइतलय् व झीसं स्वयेगु का। अले एकछेँ बैलय् चाहिँ स्वयेगु सत्ययुग व त्रेतायुगया जाकि का। इमिसं चाहिँ उ टाइमय् मनूतय्सं लिपा कालान्तरय् कलियुगय् थ्व जाकि स्वये दइ मखु। फुक्क चाहिँ सूचक चाहिँ नयाः झीसं फुका वनलय् इमिसं स्वये मखनी। थ्व नियःसां ल्यंका तयेमाः धकाः ल्यंकातःगु। व नापीचन्द्र, गोपीचन्द्र महाविहार इखाछेँ दु। व अन बैयो झीसं चाहिँ गुबैयो स्वः वनीबलय् थौं व स्वः वनी का। अले अनंलि धपका बैलय् चाहिँ बजां त्वंकातःगु, बजां त्वनाच्वंगु बैयो धाइगु का। अले व नाप अनेक तुलापौत बैयो दु, व स्वः वनीगु का। व जुल का ला। गुइतः बै, अन एकछेँ बै का। अले चाहिँ ई बै, ई बैलय् चाहिँ सुनेश्री मिश्र ब्राह्मणया खत्वां आजु ई बै दय्कूम्ह। कपिलवस्तु नं बिज्याःम्ह, 6 करोड ध्यबा ज्वनाः बीनाः दय्कूम्हय्सिगु प्रतिमूर्ति तयातःगु दु का। अले गुलिसिनं ला चाहिँ व मूर्ति स्वयेबलय् हे झीत चाहिँ दुनेंनिसें सिक्क प्रसन्न आनन्द वः धयातःगु दु का। अज्याः थौंकन्हय् दिनसां चाहिँ स्वयेमाः धकाः व स्वयेगु चाहिँ चलन दु, ई बैलय् व स्वयेगु का। अले अनं लिपा चाहिँ, अले लिपा हानं चाहिँ अले बैलय् व स्वयेगु जुल। अले अनं लिपा झीसं चाहिँ बाः बैलय् वनाः तुलापौ धइगु चाहिँ स्वः वनीगु दु का। तुलापौ धायेबलय् पौ वा मखु। बिलंपौ धकाः धाःथें। अथे हे। ताताहाकः जुइ। अले उकी चाहिँ विभिन्न ब्वयातःगु चाहिँ तुलापौ धकाः चाहिँ धाइ। क्वाःपतय्, क्वाःबालय् चाहिँ हिरण्यवर्ण महाविहारय् तुलापौ धकाः धइगु स्वनिगःया ब्वया तइ का। छगू ख्वप, छगू येँ देय्, छगू यल देय् का। अले यल देय्‌या ले मंगः थ्व झीसं अन क्वय् च्वनाः स्वयाच्वने न्हापा मचाबलय् न्ह्याइपुसे, का, थ्व चाहिँ मंगः बजार का, थ्व थू, थू का, थ्व थू का धकाः चाहिँ दु नि। अले चाहिँ चिं तिया चाहिँ यल देय्, येँ देय्, अले व दु नि। येँ देय्‌या वंश चाहिँ थ्व हनुमान धकाः अय्‌क स्वँ देय्‌या चाहिँ तुलापौ अन ब्वइ का। अले तुलापौ झीथाय् जक स्वइगु मखु, येँ देय् वनाः नं स्वः वं का। येँ देय् इतुम्बालय् अन पारावर्त महाविहार धाइ, अन चाहिँ तुलापौ केशचन्द्र, केशचन्द्र धइम्हय्‌सिया गु चाहिँ अन चाहिँ गुरुमांपाः नापलाः वंबलय् या, मखु ला, उइत गुरुमांपाःपाखें उइत चाहिँ सहयोग मिले जू। अले बखुंचित चाहिँ मखु ला, जा तया ब्यूलिं बखुंचापाखें चाहिँ व बखुंचा इमिसं देशय् याःबलय् लुँ जुया वनाः धनाढ्य जू धकाः चाहिँ धाःगु गु जीवनीया च्वयातःगु तुलापौ अन स्वः वनी का। छिं न्हाचः नं छता छगू एकदम इन्ट्रेस्टिङ खँ ल्हानादिल कि छगू सिंहभेरीउति खँ ल्हानादिल। हला। व सिंहभेरीउति व न्यकू बाजं पुइउति उति अर्थ छु खः? व सिंहभेरीउति मत्यायुलिसे नं स्वापू दु धइउति नं झीसं न्यने कने नं दु मला। व छु खः उइ बारे छकः कनादिसँ। उइ बारे चाहिँ न्हापा चाहिँ थ्व चाहिँ छगू बाखं हे खः, खला। जातक बाखं खः मखु, जातक जुल भगवान बुद्धलिसे सम्बन्धित। जातक बाखं खः मखु जक चाहिँ थ्व चाहिँ स्पष्ट मजू। महाराज चाहिँ दु, महारानी खः, आनन्दपूर्वक चाहिँ जीवन यानाच्वं। अले व चाहिँ तसकं सिकारी, सिकारय् चाहिँ वं त्वःते मफु। वनी, धनुष बाण ज्वना वनी, धुँ, भालु, मखु ला, फुक्क हे स्यात का। फुक्क हे स्याना स्याना चाहिँ तसकं हे स्याना जुल। मेपिन्सं नं खँ न्यंकां खँ न्यंके हे मफु का। अले चाहिँ स्याःगु पापं धकाः धइगु झीसं नं हानं चाहिँ झी भोग यायेमाः खला। प्राणी हिंसा यात ला हो, झी लिपाया जन्मय् आयु चिहाकः जुयाः जन्म जुइ, अकाल मृत्यु चाहिँ जुइ, मेपिन्सं नं थःत स्याके माली धकाः च्वयातःगु दु का। आः अनं लिपा चाहिँ महाराजया चाहिँ उ टाइमय् थःया हिंसा जुयाः ला स्याके म्वाः, कालगतिं हे मृत्यु जुल, महारानी नं कालगतिं नं मृत्यु जुल का। अले लिपा चाहिँ लिपाया चाहिँ जन्मय् थ्व कालगतिं उलिमछि स्याःगु पाप ला दये दनि, तर उया चाहिँ न्हापाया पापं चाहिँ जनावर जुयाः, म्ये जुयाः चाहिँ जन्म जुल धाःगु का, म्ये। अले म्ये जन्म जू थासय् हे वया चाहिँ न्हापाया महारानी उइ चाहिँ उइत च्वय् यंकीम्ह चाहिँ जुयाः जन्म थ्व बाखं ला झीसं न्हाचः न्यने धुन मला। हजुर, खः। जस्तै, म्ये जुयाः जुल, अनं लिपा मेपिं जनावरतय्सं स्यात, व महारानी न्यकू पुत। तर मत्याः चाहिँ गुकथं सुरु जुल, झी वये तिनि ठ्याक्कै झासँ नि। ए का, मत्याः, अले मत्याःलिसे थ्व सम्बन्ध स्वाकेगु चाहिँ जुल। मत्याः चाहिँ सुरु जूगुलिं चाहिँ इतिहासय् बालार्चन देव। बालार्चन देव, बालार्चन चाहिँ देव चाहिँ थुइत चाहिँ मंगलय् धकाः नं माने याइ वसपोल देव चाहिँ ला, बालार्चन देव लिच्छविकालीन। अले वसपोल चाहिँ जुजुं चाहिँ सीकाः थ्व चाहिँ गुँला पर्वतया चाहिँ सेवा, चैत्यया सेवा सत्कार यायेगु, गच्छे अनुसार चैत्ययात पिण्डपात्र छायेगु, खिकिपा छायेगु, स्वांसिनं जजंग इता तुं धुपाय् छत्र चाहिँ छायेगु दिं। अप्वःसिनं चाहिँ थः बहालय् चाहिँ आः जि हिरण्यवर्ण महाविहार जूसा हिरण्यवर्ण महाविहार व उकी आसपास चैत्य जक परिक्रमा यात। यशोधर महाविहारमा अन जक चाहिँ चैत्ययात महाराजं स्वयादिल, छन्हु हे दिनय् हे यल देय्‌लय् गुलि नं चाहिँ दु चैत्य, उखुन्हु दिनय् छाय् मयाये धकाः चाहिँ धयाः महाराजं चाहिँ मन्त्री परिषद चाहिँ सःताः चाहिँ छलफल यानाः आपाः चैत्य दु मखु, बालार्चनया देवया पालय् अप्वः चाहिँ झीसं अनुमानित 100 टु 150 हे आपाः ला दइ मखु, आः तिनि जक 2100 थ्यन। छन्हु हे चाःहिले फइ नि, फइ। छन्हु हे चाहिँ चाःहिले चाहिँ झीसं बाजागाजा सहित दय्‌काः वसपोलं दय्‌का बिज्याःगु। यल देशय् दुगु फुक्कं चिबाः चैत्यत चाहिँ छन्हु हे कःघायेगु कथं चाहिँ वय्‌कलं चाहिँ थ्व प्रथा चाहिँ दय्‌का बिज्याःगु जुल। मला। तर नेवाःतय्‌सं, नेवाः बौद्ध धर्मावलम्बीतय्‌सं थ्व महिनायात थ्व पवित्र कथं कयाच्वंगु अवस्था दु। तर थ्व बौद्ध धर्मावलम्बी धइगु ला देय् न्यंक, हलिं न्यंक हे व्याप्त जुइ धुंकूगु अवस्था दु। तर थुइ थ्व पर्वयात चाहिँ हिनायान माने यानाच्वंम्ह महायानीतय्‌सं चाहिँ थुइत नाला कयाच्वंगु उलि खने मदु नि, व छाय् थें? श्रावकयान हे। मला। जस्तै छु हिमाली भेगय् च्वंपिं बौद्ध मार्गीतय्‌सं, मला, वय्‌कःपिन्सं थुइत नाला च्वनाच्वंगु अवस्था मदु। छु धाइ? थुके अथे का। हिनयान, श्रावकयान धाये मला। श्रावकयानपिं भन्तेपिनिगुलिं, अन पिनिगु चाहिँ गुपिनिगु थःगु शिक्षा छु धाःसा शील धर्म। शील धर्म ग्रहण यायेगु, शील धर्मय् चाहिँ च्वनेगु, छछाः नयाः च्वनेगु, धर्म श्रवण यायेगु, ध्यानया अभ्यास यायेगु, बुद्ध पुजा यायेगु, परित्राण यायेगु, व जक हे का। अले चाहिँ अन पिनिगु चाहिँ मतय् चाहिँ इमिसं चाहिँ वसपोलपिन्सं छाय् मयात धाःसा, वसपोलपिनिगु चाहिँ गु श्रावकयानया चाहिँ शास्त्र दु नि, उके महायानया गनं हे खँ मदु का। महायानया गनं हे खँ मदु, बोधिसत्वचर्या अभ्यासया नं खँ मदु, खालि बोधिसत्व जातक धकाः जक छगू निगू चाहिँ दु। अले व चर्या व चाहिँ मरुबलय् अन भन्तेपिनिगु ले जिमिके शास्त्रय् द हे मरु। त्रिपिटकय् चाहिँ मरु खँ ला भगवान बुद्धया जुइ हे मखु। थ्व चाहिँ काल्पनिक। काल्पनिक भगवान बुद्धया चाहिँ त्रिपिटकया धर्मय् लिपाइपिं आचार्यपिन्सं मनगढन्त कल्पना यानाः थ्व थपय् याःगु। अले जातक बाखंलय् मरु चिज चाहिँ झी नेवाःतय्सं या त्रिपिटकय् मरु हो। पुलांपिन्सं चाहिँ थःपिन्सं हे इन्भेन्सन याःगु अवस्था खः। न्हापा आचार्यपिन्सं थपय् याःगु थ्व। अथे जुयाः थ्व धयागु चाहिँ पुरा ग्यारेन्टी मखु धाये थें तुं दु नि, अनपिनिगु विचार अथे। अथे जुयाः महायान धर्म चाहिँ व गुलि नं चाहिँ दु, अनपिन्सं स्वीकार याना बिज्याइ मखु का। उकी मध्ये चैत्य नं लाः का। थ्व पञ्चबुद्ध धकाः धइगु नं काल्पनिक, थ्व चाहिँ मेखतं हे, थ्व चाहिँ माःगु मखु, थ्व चाहिँ शुद्धगु, पुरा शुद्धगु चाहिँ बुद्ध धर्म मखु। अथे जुयाः चैत्य जिमिसं चाहिँ स्वीकार याये फइ मखु धकाः वसपोलपिन्सं चाःहिला बिज्याइ मखु का। अले हिमालय भेगय् वःपिं चाहिँ लामा गुरुपिं, इपिं धाःसा झीलिसे मिलय् जू का। इमि मिलय् जू। इमिसं चाहिँ सेवा सत्कार मत्याः पर्वयात जक मसिल, तर चैत्य खंसा दण्डवत याः। दण्डवत ला याःगु जुल, तर थ्व गुँला थ्व महिना जस्तै झी ला वैशाख पुन्हिबलय्, जस्तै भगवान बुद्धयागु स्वंगू युग चूलाःगु धकाः जुग, झीगु ज्यापुन्हि खुन्हु नं छगू छुं न छुं कथं ला झीगु मिश्रित अभ्यास ला दु। दु, दु। तर थ्व गुँलायागु जोशी चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ उलि अभ्यास यानाच्वंगु खने मदु नि। मरु, मरु। गुँलाया अथे जुइ फु, अनपिनिगु चाहिँ छगू अन्तराल यक्व हे पात मखु ला। धायेबलय् झी खला चाहिँ लामा गुरुपिनि चाहिँ छौ चाहिँ वसपोलपिनि वर्णन याये बहःजू छु धकाः धाःसा लामा गुरुपिं बुजुर्गपिन्सं छु स्यू धाःसा जिमित तिब्बतय् ल्हासाय् थ्यंक चाहिँ वयाः चाहिँ शिक्षा बियातःपिं नेवार बज्राचार्य शाक्यपिं अनपिं चाहिँ जिमि गुरु धइगु चाहिँ भावना दु, हला, भावना मरु मखु दु। तर चाहिँ सम्पर्कय् व चाहिँ मवःगुलिं यानाः नेवाःतय् रीतिथिति गथे छु धइगु मस्यू का। अले इमि चाहिँ थःथः जक दय्कल, इमि चाहिँ थःगु तालं चाहिँ दय्कल, झीगुलिइ मस्यू, झीगुलिइ प्रत्यक्ष इपिं चाहिँ सहभागी मजूगुलिं यानाः नखःचखःया बारे अय्‌गुलिइ मस्यू का। अले मेमेगु पुजाआजा चाहिँ ज्वः लाः, तर वसपोलपिन्सं झीथाय् दिनय् जकं बिमज्यात का। दिनय् मवल, तर मेबलय् वइबलय् हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबुतय् वल धाःसा शाक्यमुनिं नं दण्डवत याइ, खात नं चढे याइ, प्रज्ञापारमिता नं याइ, यायेमाःगु मेगु दिनय् यात, तर चाहिँ तिथिमिति किसं जक मस्यू का इमिसं। धइबलय् वय्‌कःपिन्सं चाहिँ तिथिमिति मस्यू कारणं, व मस्यू कारणं चाहिँ व थासय् मथ्यंगु। मथ्यंगु का। दिनं जक मथ्यन, मेगु किसिमं श्रद्धा ला सिक्क बांलाः, जिमि प्रज्ञापारमिता पास याना थ्वंसा, ओहो, दण्डवत याइ, खात चढे याइ, दक्षिणा चढे याइ, क्वाःबहाः अवस्थाय् वइ, व याः, श्रद्धा याः, दिनय् जक मरु जुल। झी ज्याझ्वःया दकलय् अन्त्य अन्त्यपाखे थ्यंगु दु। थ्व नखःचखः हनेगु अवस्थाय् चाहिँ, लिपांगु अवस्थाय् चाहिँ तिथिमिति विवाद। मखु ला। छि आः क्वाःपाः द्यःयागुपति नं छि छन्हु जः जुयादी, मखु ला। जस्तै यलय् च्वंपिन्सं चाहिँ क्वाःपाः आजु यागुपति, अन यागुपति, दिन साइत वय्‌कःपिन्सं अन च्वंपिं गुरुजुपिन्सं ब्यूगुपति कथं चाहिँ हनेगु यानाच्वंगु दु धाःसा यलय्, येँय् चाहिँ जनबहाद्यःपाखे च्वंपिं गुरुजुपिन्सं बीच्वंगु अवस्था दु। या ख्वपय् चाहिँ अन तलेजु भवानी च्वंपिं बाज्यापिन्सं, बर्मुपिन्सं ब्यूगुपति यानाच्वंगु दु। मखु ला। आः उखे हिन्दू धर्म अनुसार दु धाःसा थन निगू देशय् ला येँ व यलय् ला बौद्ध परम्परा अनुसारं हे जुइच्वंगु दु। तर व जुइच्वंगु अवस्थाय् नं क्वाःपाः द्यःथाय् च्वंपिं गुरुजुत व जनबहाद्यःथाय् च्वंपिं गुरुजुतय्‌गुपति व साइत चाहिँ छन्हु हे चू मलाःगुपति कारण छु खः? वय्‌कःपिनिगुपति दथुइ सल्लाह यानाः चाहिँ झीगु नखःचखःयात चाहिँ थथे छौ गाईजात्रा रूप धयाः धयाच्वंगु दु नि, साफा रहित थौंकन्हय्। व अवस्था जुइच्वंगु, जग जाहेर जुइच्वंगु अवस्था खने दु नि। व झीसं निम्ह गुरुजुपिं, निथाय् च्वंपिं गुरुजुत मिले जूगु खःसा ला छुं समस्या समाधान ला याये फइ थें च्वं नि, छु दु छिगु धापू? थुके आः नकतिनि छिसं धयादी थें दु नि। आः येँ देय्‌पिन्सं जनबहाद्यःया चाहिँ तिथिमितित सुथय् सूर्यद्यः नं चाहिँ सूर्यद्यः लुइबलय् छु तिथि लुयाच्वंगु दु खः, व हे न्हिच्छि मानय् याये ज्यू। उकिं चाहिँ इमित चाहिँ तिथि मालय् सुथय् सूर्यद्यः लूपति चाहिँ तिथि माः धकाः चाहिँ मानय् याना वयाच्वन। अले क्वाःबुतय् हिसाबं चाहिँ तिथि बियु अवस्थाय् निभाः चाहिँ बीबलय् चाहिँ लास्टय् छु तिथि दु, मखु ला, व तिथि चाहिँ उखुन्हु दिनय् काये ज्यू धकाः चाहिँ धयो व भावना दु, अवश्य खः। तर चाहिँ गु चाहिँ जिं अन चाहिँ थ्व विषयलय् स्वन्तिया विवाद वःबलय् विवादय् चाहिँ यलया गुरुजुपाखें जिं न्ववानाच्वनागु थौंकन्हय् 8 कः वा 10 कः वन का। हला। अले उके मूल चाहिँ थन आः चाहिँ खनेदयाच्वंगु अथे छलफल याइबलय् क्वाःबहाः आजु जनबहाद्यः, क्वाःबहाः आजु जनबहाद्यः खनेदयाच्वन, तर वास्तवय् व मखु का। व मखु। नखः तिथि मितिया उयु हे मौलिक मूल्य मान्यता दु। हला। क्वाःबहाः आजुं जक व चाहिँ क्यं वल्लाय् जक अन मानय् यानागु मखु। इमित स्पष्ट हे थुइकाः जिं चाहिँ धयावये धुन। धाय्‌कि झीत उदाहरणया लागि निकः थौंकन्हय् निकः जंगु धायेगु यात का। 1000 चन्द्रमा, 1000 पूर्णिमा चन्द्रमा खं उपलक्ष्यय् 16म्ह चाहिँ चन्द्रमा पुजा यानाः वं चन्द्रयात चन्द्र व्रत धकाः निकः जंगु यायेगु याना वयाच्वन। उइत चाहिँ बहनी पुरा जू चन्द्रमा माः, पुरा जू चन्द्रमा। सा चन्द्रमा न्हिनय् ला खनी मखु, खला बहनी। अले पुन्हि धइगु हे निन्हु दय् यः। थौं बहनीया पुन्हि, कन्हय् सुथय्या पुन्हि। सुथय्या पुन्हि खुन्हु न्हिनय् 1 बजे तक पुन्हि जुइ, 2 बजे तक पुन्हि जुइ, 3 बजे तक हे पुन्हि जुइ, सुथंनिसें चन्द्रमा खने दइ मखुनि। 3 बजे तक जक पुन्हि दुपट्टि कन्हय् लाइत लाय्, वं हान्चा बहनी 7 बजे चाहिँ चन्द्रमा खनीबलय् पारुयु खन, पुन्हियु मखन, पुन्हि धुंकाः नं वय्‌बलय् छकूचा चन्द्रमा पाः जुल। धायेबलय् उइत माःगु छकूचा हे पाः मजूगु पूर्ण चन्द्रमा धइगु वं न्ह्यर्खुन्हु खनी, व धइगु ला बहनी खनी, उखुन्हु दिनय् चाहिँ सुथय् चतुर्दशी लानाच्वनी। हला, अथे जुइबलय् चतुर्दशी पर पूर्णिमा खुन्हु चाहिँ बहनी पुन्हि खुन्हु याये माः। थुगु कारणं उइत छपाः पुरां चन्द्रमा क्यने माःगु झीसं। छकूचा पाः जू हे क्यने मज्यू। अथे जुयाः चाहिँ पुन्हि यायेबलय् न्ह्यर्खुन्हु हे याये माल। 1 नम्बर उदाहरण बिया। 2 नम्बर चाहिँ छगू हानं उदाहरण बियो, चथाः नखःया उदाहरण बिया। चथाः खुन्हु चाहिँ चन्द्र दर्शन दोष धकाः चाहिँ पात्रय् च्वयातःगु दु। चन्द्र दर्शन दोष। चन्द्रमा गु टाइमय् चन्द्रमा चाहिँ झीसं चाहिँ स्वयेबलय् झीत चाहिँ चोरीया आरोप दोष वइ, अयो वयो दु। अयो वयो दु चाहिँ चन्द्रमा चाहिँ चतुर्थीयो चन्द्रमा। चतुर्थीयो चन्द्रमा चान्हय् लाउ माः। चान्हय् भाद्र शुक्ल चौथी, यं ला थ्व चौथी खुन्हु चान्हय्यो चाहिँ चन्द्रमा चाहिँ झीसं चाहिँ स्वये मज्यू। मखला। आः येँ देय्‌लि चाहिँ थुके उदाहरण बिया, इपिं लिसं मिल। इपिं चाहिँ सुथय् चाहिँ पलख चाहिँ पलख चतुर्दशी सुथय् जुन तिथि सुरुवात जुल, सूर्योदय जुल, वहे तिथि वहे न्हिच्छि मानय् यायेबलय् इमिसं चाहिँ चथाः जिमिसं कन्हय् मानय् याये धाल का। चौथियो चाहिँ चन्द्रमा चाहिँ 3 बजे तक पहः मरु। अनं लिपा चाहिँ छं बहनी चाहिँ चन्द्रमा छि थथे धइच्वंगु अवस्था, पुन्हिया ति म्हिगः पुन्हि दु। हजुर। मला, थौं पुन्हिया ति प्रतिपदा दु। मला, थौंया पुन्हि ला, तर यलय् च्वंम्हस्यां थौं पुन्हि मानय् यानाच्वंगु दु। मखु, पुन्हि मानय् यात, व पुन्हि मानय् याये निथी दु। चन्द्रमाया व्रत च्वन्यु व निकः जंकुया 1000 चन्द्रमा मानय् याये म्हिगः। अले सुथय् वनाः द्यः द्यःथाय् भावभक्ति तयाः पुन्हिया ख्यःर्व थ्याक्यु, पिनेपां थ्याक्यु त झीत हानं सुथय् माः। अय्‌जुयाः चाहिँ सुथय् याइ, सुथय् प्रमाणं चाहिँ द्यःथाय् भावभक्ति तयेगु पिनेपां थन्यु थौं निकः जंकु यायेम्हय्‌सित माः व। उकिं स्वया दु, छुकेत लय् धकाः चाहिँ धयागु दु। वहे हिसाबं चाहिँ झीसं म्हपुजा धकाः धयागु बहनीया प्रमाण धाये धुन का। चतुर्दशी नं बहनीया प्रमाण हला। अथे यानाः चाहिँ उकिं शिवरात्रि झीसं स्वयादिसँ। शिवरात्रि धयागु चतुर्दशी, चतुर्दशी क्यं मवःसां हे त्रयोदशी खुन्हु याना हइ। छाय्‌धाःसा चतुर्दशी रातं वंगु चाहिँ महाशिवरात्रि। अय्‌योलि चाहिँ इमिसं विरोध मयाः झीत खला। चतुर्दशी धकाः, शिवरात्रि धकाः चाहिँ च्वया हइ। उकिं गुलिं नखः दु, प्यता न्याता यक्व मखु। जस्तै थज्याःगु खँय् ला पञ्चाङ्ग समितिं ला 4 ला न्ह्यः, 5 ला न्ह्यः हे, जस्तै पात्रो दय्‌केगु न्ह्यः हे, न्हू वर्ष सुरु जुइगु न्ह्यः हे आह्वान याइ, छिकपिनि छु दु, विद्वानतय्‌त आह्वान याइगु अवस्था नं दु। मला, अज्याःगु अवस्था चाहिँ छिकपिनि चाहिँ थें याःपिं बौद्ध विद्वानपिन्सं चाहिँ अन खँ धाये माःगु अवस्था खः नि सा। इमित चाहिँ छु यात धाःसा, धायेबलय् इमित चाहिँ बांमलाः, पात्रे चाहिँ अध्यक्ष नि, छगू नुगः मछिं का, गु चाहिँ पात्रे, थ्व चाहिँ छगू खँ पिकाये नं माःगु दु। पात्रेया अधिकार चाहिँ फुक्क चाहिँ झीसं चाहिँ जोशी समाज ज्योतिषं हे जोशी बने जू नि, तिछः खतम अब लोप यानाः जोशी। सारा झीसं जोशीतय्‌सं मंगलराज तःवाःपिं वसपोलपिन्सं यानाः छुं हे विवाद मरु, समाधान जुया वयाच्वं। आः फुक्क हे वसपोलपिन्सं त्वःतादिल। धुल आः ल्हाः वन सु क्षेत्री बाहुनया, सूर्यप्रसाद ढुंगेल खला। इमिगु ल्हातय् वंबलय् थय् झीत नुगः मछिं, उखुन्हु यल पञ्चदानया प्याराग्राफय् सूर्य पञ्चाङ्ग पात्रय् स्वयादिसँ, न्हापा ला इपिं हे थन वयाः झीके सय्‌का वंपिं इपिं, आः अध्यक्ष इपिं, यल पञ्चदानया लाइनय् 7 गते बिहिबार अष्टमी तिथि वये धुंकाः, वये धुंकाः अन चाहिँ उखुन्हु दिं छु ले धाःबलय् यल पञ्चदान धकाः निं पहिला तये माः। मतसे अनि भद्रिका थुलि थुलि, गोरखकाली, छु गोरखकाली चाहिँ दिवस, बराह मेला धकाः वय्‌कःपिनिगु थःगु कथं थःगु नि जाय्‌क व लाइनय् तयाः यल पञ्चदानत ला व चिं बियाः च्वय्‌का। आःयापिन्सं अध्यक्षपिन्सं चाहिँ विशेषता छुकित बिल धइगु चिज व प्रस्तुत जूबलय् आःयापिं इमिगु ल्हातय् लाःबलय् इमिगु हुँ क्वःसि मेचि च्वंगु नखःनि बियाः थन का झी परम्परांनिसें चले जुयाच्वंगु यल पञ्चदान ला हुँ कने बियाः च्वये थ्यंक। धइबलय् झीसं आः छु थुइके माल धाःसा थ्व बिदा बियाच्वंगु अवस्था नं क्वाति पुन्हि मखु, जनै पुन्हि, वय्‌कःपिनि जनै फेरे याये माःगु जूगुलिं जक बिदा ब्यू जुल। क्वाति पुन्हि धकाः झीसं गर्व याये थाय् मन्त। मन्त। मला, झीसं याना थुइकूसां जिल। हस्, झीगु ज्याझ्वः दकलय् अन्त्यय् थ्यने धुंकूगु दु, दकलय् अन्त्यय् छुं धाये मानिगु दुसा धयादी फइ। अन्त्यय् ला, अन्त्यय् चाहिँ थ्व गुंला पर्व हो। तसकं चाहिँ तःधंगु चाहिँ बौद्ध मार्गीपिनिगु धार्मिक पर्व खः। अले व बाहेक न्हाचः ला चाहिँ फुक्क हे कने धुन खला, थ्व चाहिँ स्वः वन्यु। अले लास्टय् चाहिँ थ्व गुंला पर्व धकाः तसकं तःधंगु धार्मिक पर्व धकाः, बौद्ध मार्गी मेपिं नं सायद चाहिँ जुइ फु। तसकं चाहिँ शुद्ध चित्त व त्याग चित्त नं थुलि याइगु का। नया थःम्हं चाहिँ नया वयाच्वंगु ला, न्या, खेँ, अय्‌लाः, थ्व लक्षिं त्वःते। हला? दान धर्म कर्म याये, नुगः स्याःम्हय्‌सिनं हे थ्व लच्छि जूसां नं दान धर्म कर्म यायेमाः, गरिब गुरुबापिन्त, भन्तेपिन्त चाहिँ दान बी। थ्व चाहिँ लच्छि चाहिँ जूसां नं जिके झरक तं पिहां वः, तंया बसय् मेपिन्त नुगलय् स्यायेक अर्थ धयातःगु दु, अर्थ जुयाः निंतिं थ्व लच्छि जुसां जिं माइन्डत कन्ट्रोल याये, झरक तं पिहां वःसां मखु, नवाये मखु, म्हुतु सुंक च्वने। थ्व लच्छि चाहिँ जूसां नं चाहिँ जिपिं थ्व निम्ह तिपू बाया द्यने। हला, निम्ह तिपू नापं द्यने मखुत धकाः खातय् अलग यानाः चाहिँ द्यनाः त्याग चित्तयात शुद्धिकरण यानाः याइगु तसकं पुण्य पवित्र महिना का। अथे जुयाः चाहिँ बुद्ध धर्मावलम्बीपिन्त, मेपिन्त धर्मावलम्बीपिन्त नं तसकं चाहिँ धर्म अवसर चाहिँ प्रदान यानातःगु का। प्रदान यानातःगु चाहिँ महिना चाहिँ जुयाः नेवाःतय्सं आः चाहिँ धमाधमय् चाहिँ थौंकन्हय् चाहिँ छु ले धाःसा पश्चिमया विद्यां यानाः धमाधमय् मसियावन, उके चासो मदयावं चाहिँ कम कम जुयावन ला, नखःचखः चिचिधंगु जूसा मसी धुंकल। न्हापा चाहिँ क्यालेन्डर पिले मुसे धुली धइगु स्यू ला मस्यू, सन्ध्या धुली धइगु मस्यू। अथे जुयाः ए नेवाःतय् संस्कृति म्यते याये मज्यू, बचय् यायेमाः का। शाक्य पुजा समाज का स्व, मुसे धुली छिमिसं च्वयाछ्व, सन्ध्या धुली थुयाछ्व, चिकुलाबलय् मकः पनाः मुसे छः छः क्वय्काः मुसे नइगु, सन्ध्या नइगु धकाः चाहिँ धइगु। उकिं थौंकन्हय् चाहिँ यक्व हे मखना मसिना वंपिं अय् चाहिँ दु। उकिं चाहिँ अय्‌पिन्त नं विशेष चाहिँ दृष्टिगत यानाः हानं चले याना वयाच्वंपिन्सं थ्व गुंला पर्वयात चाहिँ अझ उत्तरोत्तर चाहिँ धार्मिक महिना धकाः विश्वय् हलिमय् थ्यंकं हे म्हसीकाः थःगु भावी सन्तानत नं प्र्याक्टिस यायेगु अभ्यास बियाः विदेशय् थ्यंकं हे नेपाःतय् चाहिँ मौलिक परम्परा चाहिँ श्रावण महिना तसकं पवित्र महिना धकाः चाहिँ प्रचार याये फयेमा। सकसियां चाहिँ मनय् चित्त चाहिँ शुद्धि जुयाः त्याग अभ्यास चाहिँ वृद्धि जुयाः पुण्य कार्य याये फयेमा जिगु पाखें आशिका थ्व हे। छिगुलिसे खँ ल्हायेबलय् यक्व हे ल्यं दनिगु दु। हजुर, खः। हानं लिपा लिपा झी नापलानाः हाकनं खँ ल्हायेगु जुइ। समय सम्भार यानादीगुलिं यक्व यक्व सुभाय् देछाना। हस् का, छलपोलपिन्त नं यक्व यक्व चाहिँ सुभाय् का नि, जितः मौका बियादीगुलिं।